ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग पृथा शर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। मुंबई म चलत World Audio Visual Entertainment Summit waves के आज होवत हे समापन। सूचना अउ प्रसारण सचिव ह किहीन कि वेव्स म भाग लेवइया हर क्रिएटर ह स्टार बन के जावत हे। सुशासन तिहार के तीसर चरण ह काली 5 मई ले होही शुरू। 8 ले 15 ठिन ग्राम पंचायत के बीच लगाए जाही समाधान शिविर। अउ चुनई ले संबंधित सबो सेवा एके जगह म होही उपलब्ध। भारत निर्वाचन आयोग ह एक ठिन सिंगल प्लेटफॉर्म ऐप के करी शुरुआत। अब समाचार विस्तार ले। सूचना अउ प्रसारण सचिव संजय जाजू ह किहीन हे कि वेव्स म भाग लेवइया हर क्रिएटर स्टार बन के जावत हे। श्री जाजू ह ए बात ल मुंबई म वेव्स के बेरा म एक ठिक सांस्कृतिक सत्र ल संबोधित करत हुए किहीन। ओमन क्रिएट इन इंडिया चैलेंज, CIC, म भाग लेवइया संगीतकार मन के उल्लेख करिन, जोन मन ह अपन प्रदर्शन के माध्यम ले भारत के मूल तत्व ल दर्शाए हे। ओमन बताइन कि सरकार ह भविष्य के अंतर्राष्ट्रीय दौरा अउ प्रदर्शन बर जादा स्थापित नाम के जगह म CIC के सबो संगीत प्रतियोगिता के विजेता मन ल लेके जाही। श्री जाजू ह बताइन कि वेव्स ह अइसे समय म अनूठा प्रतिभा ल आगू लाए म मदद करे हे, जब भारत म अइसनहा पेशेवर बैंड के कमी हवय, जउन कि वैश्विक मंच म मूल तत्व ल प्रदर्शित कर सकय। आकाशवाणी समाचार ले विशेष गोठ करत हुए श्री जाजू ह किहीन कि वेव्स ह निवेश, व्यापार, कला अउ संस्कृति बर एक अविश्वसनीय मंच बन गे हे, जउन ह खुद ला एक जन आंदोलन के रूप म स्थापित करे हे। मुंबई म चलत World Audio Visual Entertainment Summit waves के आज समापन होवत हे। आखिरी दिन फिल्म निर्माण ल लेके सत्र अउ सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करे जात हे। 4 दिन के सम्मेलन के उद्घाटन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह 1 मई के करे रिहीन। "Connecting creators, connecting countries" tagline वाले ए शिखर सम्मेलन भारत के मीडिया, मनोरंजन अउ डिजिटल नवाचार बर वैश्विक केंद्र के रूप म स्थापित करे के एक प्रयास रिहीस। ए आयोजन म 90 ले जादा देश के 10,000 ले जादा प्रतिनिधि मन शामिल होइन। मुंबई म आयोजित वेव्स म छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर के युवा मन के टीम एंटेंजल्ड स्टूडियो ह एनिमे श्रेणी म पहिली स्थान हासिल करे हे अउ ओमन ला जापान म भारत के प्रतिनिधित्व करे के मौका घलो मिलही। वेव्स के चलत एनिमेशन श्रेणी म पहिली पुरस्कार जितइया रायपुर के ए टीम के सदस्य शुभ्रांशु सिंह ह आकाशवाणी समाचार ले गोठ करत हुए बताइन कि देश भर के करीबन 1000 प्रतिभागी मन के बीच होए प्रतियोगिता के बाद उखर टीम ह पहिली स्थान हासिल करे हे। शुभ्रांशु के कहना हे कि देश के रचनात्मक लोगन मन बर वेव्स उम्मीद अउ अपेक्षा ले घलो बड़का प्लेटफार्म साबित होए हे। प्रदेश म सुशासन तिहार के तीसर चरण म काली 5 मई ले शुरू होही, जउन कि 31 मई तक चलही। ए बेरा म 8 ले 15 ठिन ग्राम पंचायत के बीच समाधान शिविर लगाए जाही, जेमा आवेदक मन ला उखर आवेदन के स्थिति के जानकारी दे जाही। उहें, नगरीय निकाय म घलो समाधान शिविर लगाए जाही, जिहां मिले आवेदन के प्रविष्टि पोर्टल म करे जाही अउ बाकी बाचे आवेदन के समाधान एक महीना के भीतरी म करके आवेदक मन ला बता दे जाही। ए जम्मो शिविर म शासन के जन कल्याणकारी योजना के आवेदन दे जाही। समाधान शिविर म विकासखंड अउ अनुभाग स्तर के अधिकारी मन मौजूद रही अउ संगे संग मुख्यमंत्री विष्णुदेव साय समेत सबो मंत्री, सांसद, विधायक अउ आने जनप्रतिनिधि मन घलो समाधान शिविर म शामिल होही। जानबा के अनुसार सुशासन तिहार के पहिली चरण ह 8 ले 11 अप्रैल तक होही। पहिली चरण म मांग अउ समस्या ले संबंधित लगभग 41 लाख आवेदन मिल चुके हे, त उहें दूसर चरण म जिला प्रशासन कोति ले ए सब्बो आवेदन के निराकरण करे गे हे। भारत निर्वाचन आयोग ह एक ठिन सिंगल प्लेटफार्म ऐप ECINET के शुरुआत करही, जउन कि चुनई ले संबंधित सबो सेवा ला एके जगह म उपलब्ध कराही। ए ऐप ह निर्वाचन आयोग के मौजूदा 40 ले जादा मोबाइल ऐप एप्लीकेशन ला एक संघरा लाही। ए ह मतदाता, चुनई अधिकारी, राजनीतिक दल अउ आने हितधारक मन बर एक ठिन नवा डिजिटल इंटरफेस होही, जेकर ले एला बउरे वाला मन ला कतकोन ऐप ला डाउनलोड करे ले राहत मिलही। ए ऐप ह डेस्कटॉप या फिर स्मार्टफोन म चुनई ले संबंधित जरूरी जानकारी ला दीही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह किहिन हे कि बस्तर अउ सरगुजा संभाग म औषधि पादप ल लेके जागरूकता अभियान चलाए जाही। श्री साय ह काली रायपुर म छत्तीसगढ़ आदिवासी स्थानीय स्वास्थ्य परंपरा अउ औषधि पादप बोर्ड के नवनियुक्त अध्यक्ष विकास मरकाम के पदभार ग्रहण समारोह म ए बात ल किहिन हे। श्री साय ह किहिन कि औषधि पौधा म बहुत अकन गुण होथे। एकर संगे संग अच्छा आमदनी बर औषधि पादप के रोपण ल बढ़ावा दे के जरूरत हवय। बैगा गुनिया अउ वैद्य मन ह वन औषधि के पहिचान करके लोगन मन के इलाज करथे। उहें, मुख्यमंत्री श्री साय ह रायपुर मेडिकल कॉलेज के सभागार म छत्तीसगढ़ रजककार विकास बोर्ड के नवनियुक्त अध्यक्ष प्रहलाद रजक के पदभार ग्रहण कार्यक्रम म शामिल होइन। कार्यक्रम ल आदिम जाति विकास मंत्री रामविचार नेताम अउ वन मंत्री केदार कश्यप ह घलो संबोधित करिन। परिवहन विभाग ह गाड़ी मालिक मन के सुविधा अउ सुरक्षा ल देखत हुए गाड़ी म हाई सिक्योरिटी रजिस्ट्रेशन प्लेट, एचएसआरपी, लगवाना जरूरी कर दे हे। एकर बर विभाग ह कोनो भी प्रकार के बिचौलिया व्यवस्था या फिर धोखाधड़ी ले बांचे बर विशेष अभियान ल शुरू करे हे। राज्य के अतिरिक्त परिवहन आयुक्त डी रविशंकर ह बताइन हे कि गाड़ी मालिक मन विभाग के अधिकृत वेबसाइट के माध्यम ले सीधा आवेदन करके गाड़ी म हाई सिक्योरिटी रजिस्ट्रेशन प्लेट लगवा सकही। इही बीच परिवहन आयुक्त एस प्रकाश के अध्यक्षता म राज्य के सबो जिला स्तरीय परिवहन अधिकारी समेत हाई सिक्योरिटी नंबर प्लेट बर अनुबंधित कंपनी के संग उच्च स्तरीय बइठका होइस, जेमा हाई सिक्योरिटी नंबर प्लेट ला लेके आम लोगन मन ला होवत परेशानी ला दूर करे बर दिशा निर्देश दे गिस। अनुबंधित कंपनी ला सबो जिला ला गाड़ी के संख्या के अनुसार हाई सिक्योरिटी नंबर प्लेट बनाए वाला मशीन के संख्या ला बढ़ाए बर घलो कहे गे हे। छत्तीसगढ़ समेत देश भर म आज मेडिकल प्रवेश परीक्षा नीट यूजी ह आयोजित होइस। ए परीक्षा ह देश भर म 5000 ले जादा केंद्र म अउ विदेश म 13 ठिक शहर म होइस। परीक्षा ह मझनिया 2 बजे ले संझा 5 बजे तक चलिस। राष्ट्रीय परीक्षा एजेंसी एनटीए के अनुसार परीक्षा बर 22 लाख ले जादा विद्यार्थी मन ह पंजीकरण कराए रिहीन। एती छत्तीसगढ़ म ए परीक्षा बर प्रदेश भर ले 45,000 ले जादा विद्यार्थी मन ह पंजीयन कराए रिहीन। राजधानी रायपुर म 28 ठिन परीक्षा केंद्र बनाए गे रिहिस, जेमा बड़का संख्या म परीक्षार्थी मन शामिल होइन। बोर्ड परीक्षा परिणाम के तनाव ले लइका मन ल बचाए बर छत्तीसगढ़ माध्यमिक शिक्षा मंडल ह हेल्पलाइन सेंटर के शुरुआत करे हे। आकाशवाणी समाचार ले गोठ करत हुए मंडल के सचिव पुष्पा साहू ह बताइन हे कि लइका मन के परेशानी ल दूर करे बर एक ठिन हेल्पलाइन नंबर 18002334363 ला जारी करे गे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। मुंबई म चलत World Audio Visual Entertainment Summit waves के आज होवत हे समापन। सूचना और प्रसारण सचिव ह किहीन कि वेव्स म भाग लेवइया हर क्रिएटर ह स्टार बनके जावत हे। सुशासन तिहार के तीसर चरण ह काली 5 मई ले होवत हे शुरू। 8 ले 15 ठिन ग्राम पंचायत के बीच ए बेरा म लगाए जाही समाधान शिविर। अउ चुनई ले संबंधित सब्बो सेवा एके जगह म अब होही उपलब्ध। भारत निर्वाचन आयोग ह एक ठिन सिंगल प्लेटफार्म ऐप के करही शुरुआत। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।